संगवारी हो, राम राम, जय जोहार। स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल देवेंद्र पटेल सीजी में। मैं आप सबके देवेंद्र पटेल। आप सब कैसे हो? उम्मीद है आप सब मस्त हो। संगवारी हो, मैं अभी जात हों अउ देख गाड़ी बंधा गे हे मोर। सिलाई मशीन ला छोड़े बर जात हों चिंगरूद, हमर मामा गांव। अउ वही तरफ मतलब ना दो चार गांव के कार्ड भी बांटना है शादी के, एमा मशीन ला जोड़ रहे हों। अउ तन्नू बर ला रहे हैं संगवारी हो मशीन ला सीखे बर, लेकिन वहाँ मशीन चलाए बर तो अभी तक नहीं सीख पाइस। बहुत दिन ले रखे रहिस संगवारी हो, तेकर बावजूद ओहा नहीं सीख पाइस हे, नहीं अइसे त ओला वापस लेगत हों, काबर तन्नू भी अब शादी हो जाही, ससुराल चल दिही, त मशीन ला का करबो, है नी? त ओला वापस करत हन। त अभी छोड़े ल जात हों मैं चिंगरूद, मशीन ह चुंगड़ी में भरा गे हे। अउ वो गाड़ी में लोड हो गे, वही तरफ कार्ड भी देना है दो तीन जगह। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं अभी कहाँ कहाँ जात हों, कौन कौन गाँव जात हों, तेला आप सब ला दिखाहूँ अउ बताहूँ। अउ अगर वो साइड के हमर दर्शक मन होही तो आप सब कमेंट करो। कैसे कैसे जोड़ों, कार्ड ला ठीक से रख, उड़ाए मत। आगू में धर के बैठूँ का ओला? चल देबे संगवारी हो, बहुत दिक्कत होही लगत जाए में, गाड़ी चलाए में। एला त रबड़ में बांध दे हों। हाल ही लेकिन गिरे नहीं अतना थे, अब ओला सामने में रख लेथों। चल तो देबे एला। संगवारी हो, मैं अभी पहुँचे हों टीला, टीला डैम में हवों अभी। ले दे के यहाँ तक पहुँचे हों संगवारी हो, हालत खराब के। पाछू में देख सकत हो बजरंग बली महाराज के बहुत बड़े विशाल मूर्ति है। यहाँ बहुत फेमस है टीला के मूर्ति है। अउ वो भी टीला डैम में हवों संगवारी हो, साइड देख सकत हो बहुत बड़े ही डैम है। अउ ओती मछरी मारत हे ओदे, ओ जगह मछरी मारत हे। अउ ओ पार ना संगवारी हो नया पुल बनत हे, ओदे नया पुल ओ साइड बनत हे। अउ अभी मैं हवों टीला पहुँचे हों, अभी यहाँ से 15 किलोमीटर बचे हे मामा गाँव हा। जावत हों, हालत खराब हो गे संगवारी हो, पर कैसे करबे, जाए ल पड़ही, एला छोड़े ल पड़ही। पीठ के धनिया बोआ गे हे। तो चलो संगवारी हो, निकलथन, आगे बढ़थन, है नी? संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ नांदगांव, मोर दीदी घर। अभी पहुँचे हों, घाम में हालत खराब हो गे संगवारी हो आवत ले। ए मोर दीदी हरे, अभी पहुँचे हों। अउ एकर घर बनत त एमन अभी किराया में हावे संगवारी हो, त एके जगह हावे सबो, एकर मन के खाना पीना ह। इहाँ कार्ड देहूँ चिंगरूद ले अभी आहों संगवारी हो, कारड छोड़ के, वो सामान ला छोड़ के, त अभी नांदगांव आहों, बस अब इहाँ ले निकलहूँ, अब जाहूँ। संगवारी हो, मैं पहुँच गया तामासिवनी, चिंगरूद नांदगांव से आगे। अउ मोनिका बहिनी ह आज बर्तन मांजत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो। मोनिका। अउ मैं अभी बर्तन मांजत हूँ। संगवारी हो, फुल प्रोग्राम करत अभी दोनों बहिनी, ओ हीरा, वो है। कहाँ कहाँ गे रहे मोनिका तुमन प्रोग्राम में भी? नहीं जाना। नहीं जाना। केशकाल, हाँ, केशकाल। केशकाल समर्पण मानस परिवार में जावत यामिनी दीदी मन संग संगवारी हो। बेचारे भी बर्तन मांजत हे। देखो संगवारी हो, ई मन हर स्टेज में गाना गाथे, ते मन ह बर्तन मांजत हे। स्टेज में। बुता ल करे लागथे संगवारी हो। प्रोग्राम के बेरा प्रोग्राम, गायिका के बेर गायिका, अउ घर के बुता के बेर फेर तो नौकरानी बने लाग जथे। संगवारी हो, हीरा हा फेंटा ला हे। अपन दुख सुख ला बता। फेंटा अउ अपन दुख सुख ला बतात बेचारी ह। अब ये मन ला बोलत हों कि मैं हा देख चार समाज में बोलत हों, 14 तारीख के तुमन हमर घर पहुंच जाहू, 2 दिन पहले। अउ प्रोग्राम वोग्राम अगर बताया ना तो सोच लेना। डेट देख, डेट, शादी डेट देख। डेट डाली हो। देख रहे ना, 14 से 22 तक हमर घर रहना तो बता दे। एती ओती अगर नौटंकी करे, ते हमर मोबाइल के नौटंकी हो गई। मोबाइल गिर गे संगवारी हो, मेरा मोबाइल गिर गया। बाय बाय हीरा, बाय बाय। शादी में जल्दी आबे, नहीं आहो तो बहुत मार खाओ, बता दे। 14 तारीख को पहुंच जाना दोनों, ठीक है रे लइका। संगवारी हो, मैं आ गया हूँ कार्ड बांट के। मैं पहुँचे हूँ यहाँ 7 बजे, अउ अभी बजत हे 8। 1 घंटा हो गे संगवारी हो मोला पहुँचे, अउ अभी मोला जाना है जसगीत वाला प्रोग्राम में, केंद्री जाना है शीतला मंदिर में, केंद्री के माता शीतला के मंदिर में। तो मैं रेडी होत हूँ, तैयार, अउ तन्नू अभी तक कपड़ा काम करत हे। तो संगवारी हो, बस अब निकलहूँ, तो आप सब ला आज मस्त मस्त माता के भजन सुनाहूँ, वीडियो में बने रहू। अभी अमित भाई आवत होही मोला लेगे बर, ओकर बाद निकलना हे। अउ ये कपड़ा हा आज अच्छा दिखत हे संगवारी, पहली बार पहने हों। कहा फैंसी सामान में देखा, देखो संगवारी हो, तन्नू गोदरेज पूरा फैंसी सामान में भरे हे कि देखावत हे। जिंदगी में पहली बार मंगा हूँ फेशियल करके। शहनाज फेशियल, जिंदगी में पहली बार मंगा हूँ कहत हे। तो संगवारी हो, संगवारी हो, मैं हा छपरी बन के जाके बनाए हूँ। कौन छपरी बने हे? मैं छपरी असन दिखत हूँ? संगवारी हो, कतना अच्छा दिखत हूँ, मोला छपरी असन कहत हे। ये कपड़ा ल मैं मस्त सिलवा हूँ शौक से। तो संगवारी हो, आप सब वीडियो में बने रहो। मैं अब निकलत हूँ रामायण, मतलब रामायण नहीं, रामायण की आदत हो गई, जसगीत पे। हाँ। संगवारी हो, ये सब केंद्री के नोनी मन ह अभी जाहे जसगीत, मतलब सेवा गीत देखे बर आहे। हाय गाइस। अउ आज हमन ला जो ह संजो के लाहे हमर शिवा भैया, एती देख ना गा। आंसू आ गे। काबर रोवत हस? खुशी के आंसू आ गे शिवा भैया ऊपर। अउ यहाँ के सब नोनी मन हावे, छोटे छोटे लइका मन अभी देखही प्रोग्राम हमर मन के। अउ ओती एक झन फैन हे। सबो झन देखू ना। हाँ। बारात? अच्छा, देखे बर आओ। ठीक, ठीक। 18 तारीख के काकर बारात जाबे? ठीक, 18 तारीख के मोर बारात जाही। हाँ, लेगबो ना। एक ठो कारड केंद्री के नाम में पूरा। हाँ, पहुँच जाही, टेंशन मत ले, कारड ह। ते देख रहे? कब देखे? अच्छा, यूट्यूब में देखे, हाँ। सेवा में बैठे का सेवा में। हाँ। यूट्यूब में देखे हो? धन्यवाद। ते कब देखेस त? इती आन तीर में आना। अरे, ओती आवाज में नहीं सुनाय ना, तुहर आवाज ह, धीरे धीरे हो जाही। संगवारी हो, ये मन ना अपन भाभी के फोटो देखबो कहत हे। नहीं देखाओ, शादी में आही तब देखही। अभी देखाओ, त तुमन तो इंस्टाग्राम में देखे हो का? चल देखात हों तो संगवारी हो, मन ला फोटो देखात हों मैं। संगवारी हो, ये हरे केंद्री के मंदिर प्रांगण, शीतला मंदिर प्रांगण। देखो कितना बड़े में हवे इसे। अउ ये हरे आज के हमर मंच, इहाँ हमर मन के प्रस्तुति होना हे अभी। अउ ये हरे माता शीतला के दरबार, अंदर में विराजे हे माता जी ह। अंदर में नी लेगना चाहिए, मोबाइल वगैरह नी लेगत हों। सिस्टम अब सेटिंग चालू होत हे, एदे ऑपरेटिंग। त हमन बस अब चालू करबो संगवारी हो, तो आप सब लाइन में बने रहो। अउ आज के हमर साउंड ऑपरेटर हे ओपी साउंड केंद्री। भैया मन के बोलबाला रही आज। तीनों कोई देखा तो तीनों भाई एक के दिखथे संगवारी हो, देखो। चलो जल्दी जल्दी चालू करो गा सियान हो। रद्दा जोहते जोहते आँखी बदरा गे वो। रद्दा जोहत जोहत आँखी बदरा गे वो। जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पर